ओ दिन तो बहुत हीरो बनत रहेस, बहुत हवाबाजी मारत रहेस, आज का होगे? सटा के नहीं उठा सकत हवस एला, हैं? हाँ, उठात हूँ अभी, देखे ना। उठात, उठात ले ना, देखत हूँ। का होगे, उठा। कतना घाम हे अभी अम्मा, इतना घाम में सोसाइटी भेज दिस, भैया ला भेज दे रहतिस त। बने सब्जी बनाथे टूरी ह, कतका अच्छा सब्जी बनाए रहिस हवय। अउ खाए के मन रहिस हे, लेकिन सब्जी ह सिरा गिस हे ऐन वक्त म। चल, जाथों खाना खा लूं। कहाँ ले आथस? मैं तो सोसाइटी भेजे हों ना, चाउर कहाँ हवय? हाँ माँ, वो कार्ड ला जमा करके आए हों, बड़ भीड़ रहिस ना, त खाना खा के जाहूँ। त रुके नहीं रहिते, उहे काबर आ गे घर? नहीं अम्मा, 12-1 बज गे रहिस हे, टाइम ला देखे हों, तब मोला भूख लगत रहिस हे, सुबह के कुछ खा के नहीं गे रहेंव, एखर लिए घर आ गे। त अउ नहीं सहि सकत रहे भूख ले, 1-2 घंटा लेके आइते सीधा, त मार घर आ गे। अम्मा। ओती बर को नाव लेके चल दिही त, अउ नहीं मिलही त चाउर का करबे? अम्मा, त खाए ल नहीं दंव फेर मैं तोला। भैया फोन चलाथे, ओला भेज देना करी, मोला बहुत ज्यादा भूख लगत रहिस हे, खाना खा के फिर महूँ चल दूँ भैया कना लाए बर। खाना खा के नहीं, जा तैं पहिली लेके आ चावल, ओकर बाद फिर खाना दूँ तोला। जा तुरंत लेके आ पहिली। हाँ, ठीक है। जा। अतका बड़े टूरी चाउर ला गिरा दे। अपन दाई ददा नी बुला ले रहितेस ओ। सियानी नहीं करत हवय भारी। तोला कहा तो चुपचाप जाए मेर, मैं कुछु करूँ। कुछु करूँ, कर ना ता, लेग मस्त। करत हूँ, देखत हूँ, करत हस। हट, झगरही नहीं तो अलगाए नहीं सकत हे। कती हे तोर घर हऊ? ओइती हे तीर में। हाँ। झगरा करे बर तो आघू हो जी, अउ उठाए बर। तो तोर मुँह नहीं चले का? तोर मुँह नहीं चले करे। ए, झाड़ू लगा पहिली। हाँ। बने कस लगाबे, ठीक हे, कल लगा ले, पूरा कचरा मन हे, सिर परे नहीं सेवय। अरे, अभीच्चे सोसाइटी ले आए हों, थोड़ा आराम करे ल देबे। नहीं बाबू, लगा दे थोकन। लगाए के बाद आराम ला कर ली आराम से। अरे, त आराम करन दे थोड़ा, अइसे कहत हों। हाँ, ले ठीक, बाद में लगा दी। तैं कहाँ जात हस? दुकान ले आत हूँ मैं। पूनम, बड़ा आराम फरमाबे। चल, पहिली झाड़ू लगा, तहाँ ले आराम करबे। अउ हाँ, कपड़ा रखा हे, उही कांच दे दे। जल्दी लगा दा। सब काम तो हो गया, अब खाना खा लेता हूँ। अरे, सब्जी पूरा खतम हो गई, चटनी में खा लेता हूँ, कुछ नहीं हो। त कइसे चटनी में खातिस बेटी? सब्जी खतम हो गई बाबू। त सुबह खाए रहेस कि नहीं? ना, हाँ, वो सोसाइटी में कार्ड ला जमा करके आए रहेंव ना, त अम्मा बोलिस सीधा चावल लेके आबे, अइसे कि त चावल लाए। वाह, वाह, देखत हस छोड़ा। आ, एला बतात हँव मैं। खा डरे हे कहतिस मोर बेटी ला। नहीं बाबू, मत कहिबे कुछ, अइसे किहिस होही। भगनेन! चल दाई, मोर बेटा ल भूख लागत होही, मैं ओला भात दे दंव, बिहन्ना खाही। भगनेन! देखत हस एला? सब्जी लुको के रखे हे। अउ मोर बेटी ल खाए हे कहत रहे। लुको के नहीं रखे हँव, मोर जूठा हे त मैं ला के रखे हँव एला। नहीं खातिस का पूनम? हाँ। नहीं खातिस मोर जूठा ला। अतके मया चरचरा हे ना तो, त एला ना रपोट के लेके दे दे ओला, खा ली। ज्यादा बात नहीं करत हस फगनी। मारे वाले के जरूरत नहीं हे। अउ अगर ज्यादा करबे ना, त मैं चल दूँ हमर मइके तो छोड़ छाड़ के। तोर तीर ना लगना बेकार हे। ये तो फेंकू हरे ना, वो दिन बहुत चिढ़ा दिस मोला, अब एला मारत हँव। कइसे? वो दिन तो बहुत हीरो बनत रहेस, बहुत हवाबाजी मारत रहेस, आज का होगे? सटा के नहीं उठा सकत हवस एला, हैं? हाँ, उठात हँव अभी, देखे ना। उठा तो, उठा तो लेना, देखत हँव। का होगे, उठा। उठात हँव तो काबर गुदगुदात हस? कहाँ गुदगुदात हँव मैं? उठा ना। त गुदगुदात। एक ठा उठ नहीं उठा सकत हस फेंकू। ओहो। त चुपचाप जाबे कि नहीं? फेंकू नाम हे पूरा फेंकू चंद हरस तैं, हर चीज ला फेंकत रहिथस। ओ दिन तो बहुत हवाबाजी मारत रहेस, अतना हाँसत रहे मोला देख के, एला नहीं उठा सकत हस। थेथी बड़ा सोसाइटी के हे करत रहिसे। त जा ए मेर ले। त उठा नहीं उठाओ। त ए मेर ले जाबे कि नहीं? अरे त मैं कहाँ कुछ कहत हँव भाई? त उठा बोलत हँव। त उठात हँव तो। हाँ, त उठा ना त। नहीं उठा सकत हस, मदद चाहिए का? नहीं त जा। हाँ, हाँ, त तोला कहाँ मदद चाहिए रही हे ना? तैं तो बहुत पावरफुल हस। है ना? हाँ। होशियार चंद, देख के मोला लागदी ना तो सोच ले मोर बाबू बुला के लेके, जान के पानी भर जा सकता, पानी भर जा। अच्छा, वो दिन तो महू तोला नहीं बुला रहे हों, आके तो बहुत होशियारी मारत रहे। ले चल, वो दिन मोर मदद करे रहे, वो मदद करे लागे। मोरे जिंदगी के राजा रे तही सुतरी, तही। होइस? हाँ। हाँ, चल, कतका जरत हे। ठीक है। समझ नहीं आवत है। यही मन बढ़िया है। अरे, दोनों झन एक नंबर रहत हे, लेकिन एक काम करथंव, जा सके घलो हरा फेंकू हा, शादी करवा देथंव। कम से कम वो चुड़ैल ले तो अच्छा चलही ना मोर बेटी ह करके। लड़थे झगड़थे घलो, मदद भी करथे। शादी करा देथंव। पूनम तीर बात करा, जाके जात हंव। हाय, देख पछनी आ गयो। ओ टूरी ह रहिस हे त बने सब काम बुता ला कर देत रहिस हे, मोला आड़ी काड़ी करे ल नी पड़त रहिस हे। कहाँ चले, कहाँ ओखर बिहाव करा के भेज दीस। काम बुता ल कर करके महिच मर जहूं लगत हे। ओ टूरी रहे त सब काम ला करे, हवा नी लगत रहिस मोला, कतका बेर करत रहिस हे। मोरो बेटा के बिहाव करे के लइक हो गे हे, एखर लंग बात करके देखत हंव, अब कर देता। ए पगली! का हो गे? अरे चाय बना के ला दे। घर के सरी काम बुता परे, मैं तोर बर चाय बना के लाहूं। ला देबे त का हो जाही? नहीं लांव मैं, हाँ। अब मैं एक चीज कहत रहे हूँ तोला। हाँ। घर के सब काम बुता ल मोला अकेला करे ल पड़त हे। हाँ, त? त कहत रहे हूँ, मोर बेटा के बिहाव कर देते, बहू आतिस त संग म करते, त काम ह कम पड़तिस। पूनम बेटी रहिस त तोला बढ़िया लगत रहिस हे। काम बुता ल करत रहिस बिचारी ला, घसीट घसीट के करवात रहे। चाय वाय बना के ला। नहीं मिले चाय वाय, चाय वाय बना के ला करत हस बड़ा। तोर कपट ला जानत रहे, त कभू नहीं सुधरस। जा खुद बना के पी ले, मोरो बर बना देबे अउ। जैसे तय तैसे तोर बेटा, कल के बहू ल लाने ल गे हे, अभी नहीं आए हे साले। त मोर बेटा खेलत होही फ्री फायर ला, फड़ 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 होही। त मोर बेटा ह मोर कस नहीं रही, त पड़ोसी कस रही। पड़ोसी कस फ्री फायर खेलत होही। आगे तो ऐसे लगत हे वे, आरो मिलत हे, ला जाके देखो। बाबू, ये दे आ गयो। आई, आगे बेटा। हाँ, आगे नो। हाँ, ते तो काल के आने वाला है, आज कैसे? अरे, आन नहीं दिस भाई। यहाँ का इधर क्या है रे? अरे, टिकावन के सामान वो एक भुला गे रहे हैं, तेला धर क्या है? अच्छा, ठीक है। तो तरी म रख दे के धरे चली वैसा नहीं। तो ले रखा। पूजा पाठ ला करहूँ, त रख दे तरी म। वो तो हूँ, हाँ। ये डोकरी की कत्ता टाइम के होगे, मोर दिमाग खराब होगे। एक तो ओत्ता दूर से आए हवन। ये कैसे करते रे आते साथ? अतना घाम ला तो नहीं दिखत हो, हैं? घर डहर लेके ते नहीं टेटे रही थे, अभी आए 2 दिन नहीं होए हवे। का का काय करत हो, हैं? ओत्ता दूर से आए हैं, पानी वानी ला पूछे के बजाय त आके मोर आरती उतारत हो। चल डोकरी हट, मोर जान दे अंदर। कती मोर रूम जल्दी बता। ओ दोती, चल। दिमाग खराब करके रख देथे, चल हट। चुपचाप रहे कर, मत सियान हो गए चोर, धर के छपक दी। हाँ रे, अब मैं सियान हो गए हूँ। अतका दिन ले पैसा देत रहे, नहीं कहत रहे सियान हो गया चिके। अब बड़ा बिहाव हो गया तो सियान हो गए हच। उठ ना वो। आई बहू। तोर का स्पीकर फट गे हे का डोकरी? नहीं तो बिहन्ना ले भेर भेर करत सोए तको ढंग से नहीं दे करच। अब तोर शादी हो गे बेटी, अपन घर म नहीं हवस। त इहाँ हस ना, त तोर बिहन्ना जल्दी उठ के काम बुता ला करे ल पड़ही। अच्छा, तोर बाप के नौकर लगे हंव मैं ह? बिहन्ना ले उठ के तोर घर काम करे आए हंव मैं ह? अब का कंठ फूटत हे तोर, सीधा मोर बाप कती जात हवस। काबर नहीं जाहूँ त? बलावा हूँ बुधारू ला, तहन बोल दे ओखर आघू मा। तै का ओला बुलाबे, मैं खुद बुलात हूँ। देख ना जी, सुबह सुबह से ना पूरा दिमाग खराब करके रखे हे, मोला काम जो का दिमाग करके रखे हो? अरे का होगे दाई? बता जी, ओत्ता दूर ले मैं छोड़ के आए हूँ अपन मइके लगा, तू मन इसना करत त मैं कैसे करहूँ? सब झूठ बोलत बेटा, देखिए इसने आते साथ कैसे ओलन करिस तेन ला। मार, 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 मार। पाँच चला तो मार नहीं सकत रे ला। ले ते जा, थोकन कर देबे त का हो जाही दाई? जा, जा। हाँ, मैं करे बर बैठे अच्छा। हाँ, ले जा। ओकर तो बैठा रे, खवाए बर लाने हवस। ते जा, ओकर बात ल मत सुने कर, गोड़ ह पिरावत हे जी, हाथों मन ह पिरावत हे। ले, मैं कहिया तेल ला ना गरम करके रखी, ठीक है? हाँ, कहि दे, अउ ना लगाए वाला भेज दे। हाँ, हाँ, भेज, हाँ, जा। जात ना जी। हाँ। हे दाई, कतका कस के भूख लगत हे, लेकिन वो साग के देखे खवाइस नहीं। पूनम रहे त कतका सुग्घर सब्जी बनाए, दू कौरा ज्यादा खवात रहिस हे। एक तो ऐसे सब्जी बनाए, जेला कुकुर सूंघी घलो नहीं। यहाँ काय हो? सीधा बोरी ला काबर फेंकत हवस? बोरी हवय, उठ जाके सोसाइटी चावल लेके आ। ज्यादा अपन नाजुक कली ल ना, ते संभाल के रख, नहीं तो ते 4 दिन के जियइया ना, 2 दिन म तोर ना अंतिम संस्कार हो जाए, समझे? जा सोसाइटी अब। बुधारू! आ, दई। का हो गया अम्मा, का हो गया? बोला, का हो गया? ए जी, देख ना, कतना मारे मोला अम्मा। ले, चुप, चुप। चल, उठ, उठ, ना, मार देते चल, उठ, चल। अब जाओ सोसाइटी, और इसना दोबारा नहीं होना चाहिए। आई, कहाँ जात हस जो? सोसाइटी जात रहूं जी। अब समझ आइस? अब कैसे करत रहे? सही में जी, अब समझ आथे। बिचारी के ऊपर फालतू में मैं झूठा झूठा इल्जाम लगात रहे हूँ। आज ओला अपन बेटी कस समझतेस ना, त तोर ऊपर नहीं गुजरतिस, समझ गे? जैसी करनी वैसने भरनी ना, उसनेच होथे वो। चल मोर संग चल। अरे अम्मा, ते कैसे काम बुता लग रहे हे? छोड़ो, पाँव परत हूँ अम्मा। खुशी रह, खुशी रह। कैसन दुबरा गे हे वो? देख रहा हूँ, तै काबर करत हवस? भाभी कहाँ हवय? तोर भाभी हवय तेन तो 12 हाल के। काहीच नहीं करे घर के। बस अपन कमरा में घुसरे घुसरे न जाने का काम करथे। चलो सब बात ला छोड़ बेटी, ते बैठ, मैं पानी लेके आत हूँ। बैठा, बैठा। चल जी। हाँ। कैसन देखे तोर माँ ला। पूछना तो महूँ सोचत हूँ, कैसे 12 हाल? आ, हो गए, केरा उरा लाने तेला देते हैं। हाँ। अम्मा, ए अम्मा, अम्मा। चल दी सोई होती का चावल बनाए बर। हाँ। ले ना, निकाल दी बात। अरे, अरे छोड़, पहचान ली हूँ तहरे से, तिया बैठ। किसे हस रे? मैं ठीक हूँ। अउ अम्मा का कहत हे तोर बारे में, का 12 हाल कर डरे हस घर के? मैं का 12 हाल करे हूँ? ते का 12 हाल करे, मतलब अम्मा झूठ बोलत हे भाई। सुन ना पूनम, लेकिन वो जो तोर साथ कर रहिस हे, तेनो तो कुछ अच्छा काम नहीं कर रहिस ना। अरे वो सब चीज ला छोड़ तैं, अब ते घर के बहू हरस, तोला ये घर ला संभालना हे। अम्मा एक मिनट पूनम, मैं बहू हरों ना, तो तहूँ ये घर के बेटी रहे। महूँ ल कोनो शौक नहीं लगे रे कि मैं अपन से बड़े के वैसना हाल करौं, लेकिन वो जो तोर साथ करिस ना, ते कोई कम नहीं रहिस, पता है? वो सब ला छोड़ रे, लेकिन अम्मा के हालत ला देखे हस कैसे हो गए, एकदम सुखा गए हवे। तोला ध्यान देना ये सब चीज के। अब जैसे रहिस ना वैसे बिल्कुल भी नहीं है, पहले से बहुत बदल गए अम्मा। लेकिन मैं का करौं, मोला तोर हालत नहीं देखे गइस हे। अरे वो सब ला छोड़, समझे, तैं भी मोर सहेली हरस, मैं भी तोर आदत जानत हूँ। जब अम्मा ये सब बात ला बोलिस, मैं तो खुद एकदम सोच में पड़ गई रहूँ कि तैं ऐसे कर सकत हस। हाँ। लेकिन सुन, जो भी नाटक करत रहे तो करत रहे, लेकिन अब कुछ नहीं करना है। हाँ, नहीं करना। एक मिनट रुक बाबू। हैं? आ बाबू, बैठ ना एक कन। कतका टाइम आए हो पूनम? बैठ गया। अभी सब बढ़िया हो? बैठ। हाँ, सब बढ़िया। सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। आओ। बाबू, ये मतलब बतात हे, मैं जो करत रहे हूँ, तोर तिर पूछ ही करत रहे हूँ ना। हाँ, नहीं, अच्छा करिस हे, तो बाबू समझाना चाहिए रहिस हे, ऐसने करात रहे। तोर साथ कैसे करिस हो? अरे छोड़ ना गा, कुछ नहीं। अरे नहीं पूनम, मैं कोई गलत नहीं करे हूँ। ले चल, ठीक है, जो होइस सो होइस हे, लेकिन अब ऐसे कुछ भी मत कर। अम्मा, एती आ, बैठ। बैठ, एती आ। यार, सुन ना। मिठाई किसे बन गई? अरे पहले एती सुन। ए बता अम्मा, तोर कोख ले जन्माए बेटा के मैं बहू हूँ। मैं तोर साथ ऐसना करत रहे, तोला कत्ता बुरा लगिस। ओ बिचारी के तो अम्मा भी नहीं है। वो सौतेली है कि तैं ओखर साथ इतना बुरा व्यवहार करत रहे। ओला कैसे लगत रहिस होही? ओखर पास तो माँ भी नहीं रहिस हे। सोच सकथस तैं? सही कहथस बेटी, गलती हो गई रहिस मोर कना। माफ कर देबे पूनम, मैं तोर साथ बहुत अत्याचार करे हूँ। ऐसे कोई बात नहीं अम्मा, सब कुछ ठीक हो गया ना, अब कुछ नहीं चाहिए, अब ऐसे ही हमेशा से रहिए। हाँ। ए अम्मा, जाबे का शरबत बना ले। ले, ले चल, ठीक है, तुमन बैठा, मैं शरबत बना के लात हूँ। हाँ। ठीक अम्मा? हाँ। ते कुछ चाय वाय थोड़ी और सुन ना, नहीं, नहीं। ए मना, वो केला वगैरह मन हवा निकाल देबे, हैं? मैं अपन कमरा में जाके रख देता हूँ। तैं थोड़ी खाबे अम्मा। ना, जा, जा, रख दे, जा। ना, किचन में रख देता हूँ, बाद में खा लेबे। हाँ। हाँ। और तबियत पानी सब ठीक तो रहिस हे ना? हाँ। मार, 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 मार। अबे पीछू में, पीछू में। हाँ, हाँ। टूरा। पीछू में। अरे देख ना, पीछू में, पीछू में। देखा था। दिन भर वो गेम में का घुसई थोड़ी जाना है। क्वांटम, क्वांटम है, हाँ, देखा था ना। वो देख, देख, तोरे गे हे वहाँ, देखा था। इसना अपन बेटा सीख दे हस ना, उसने छे देख। मैं तो नहीं कह रहा होला कि बेटा फ्री फायर ला खेलबे भी के। हाथ चढ़ा के तो रखे, चले बेटा, जा रिचार्ज करवा ले। अरे छोड़ा गा, समझ गे ना, अम्मा जब समझ सकत हे तो उहू समझ सकत हे, ओला समझाऊ ना तो उहू समझ जाही। और सब कुछ छोड़ा। आ लाना था भाभी, शरबत लाओ। अरे लात हँव बहिनी, लात हँव। ला जल्दी।